में हम का करी। पिंटू मामा के घरों नहीं की देखल। ए बचवा पिंटू मामा के घर देखले बोलो। हां कहां बाटे? चलो होई जा बम बाबा कन बैठल बा साधु संग तो हमरा भैया लगी हो तार भैया लगी हन। हां चलो चलो। अरे मतलब गोल हम पटना गई रही मामी हमारा के सपना में चपक गई रही। चलो बता दी पिंटू भैया के चलो। बस हम जूते पहन के आ गनी हम मोजा पहन ना कनी हाली हाली में। पिंटू भैया बैठल बा ना। प्रणाम मामा। खुश रह खुश रह खुश रह खुश रह। अरे बच्चा कहाँ रहत रहा? अरे पटना में रहत रही या दिल्ली। दिल्ली कैसे चलना? मामी का चक्कर में। मामी के चक्कर में? हाँ हम मतलब ट्रेन चलावत रही त हमर सपना में एगो रही। ट्रेन? हाँ तोर सपना में? हाँ दिल्ली चल गेली? हाँ हाँ। आइए बच्चावा पानी वानी पी ले जी बरम बाबा तर चंपा कलोल बा तब चली। हाँ ना पहले हमर मामी के देखावा। मामी के? हाँ देखले बिना हमर मन तो सोता। ए साधु बाबा अरे हमार भैने आइल बा देखा तला कहता कि मामी बिना मन तरसता। का भइले बचवा कहाँ से आवत बा? ए मतलब पटना ले हम आत हई। अच्छा बैठा जी बैठा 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 पानी नहीं लिया पिया जा हो। ना बाबा हमके पानी न पिया पहले हमके मामी के देखावा जा। मामी के देखबो? हाँ मामी बिना तरसतला। हाँ देखो तो हम पे जूता पहन कनी मोजा पहनबे ना कनी। आजकल लड़का ना बड़ी उड़ता न सो। हाँ तब तो एकदम से बुझता न कि मामी के या चाहे कोनो से हिसाब किताब एकदम देखो एकदम सपना में एकदम व्याकुल हो गइल बा। सपना में कहाँ कर ले तोरा के बचो? वो रही पटाना ना का करत लियो? आके हमर कोरा में सूत गो रही। भैया हो चार गोरवा ना बन गया कि दू गोरवा कोरा में चल गए सुत गए। हाँ सपना में होला कोनो बात ना। सपना में चल जाना आदमी। हाँ हाँ सपना कोनो वैसा दिक्कत नहीं के। सपना तो वैसा बा कि तीनों लोग के मालिक फेल हो जाता ना। शंकर जी फेल हो जाता ना तब का। हे जे बैठा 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 बैठा। देखो सुनो एगो बात बताओ तनी। हाँ शिव नाम से है जग में उजाला, हरि भक्तों के है मन में शिवाला। अरे शंभु बाबा मेरे भोलेनाथ, तीनों लोक में तू ही तू। तीनों लोक में तोहर मामी वाली बचवा बड़ी से तो जा। अरे हाय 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 देखा तला क्या लिया के आई भाई? देखा तला ई डब्बा में मिठाई लेके आइल बा। तन खोलते बचवा मिठाई। अरे बचवा सुन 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 तू मत खोल राजे। ये खोली ना नहीं ये कौन मिठाई लियल बोलो? एगो उजर का एगो लाला का। तन खोल के दिखाओ तो। आ तू कौन खइबा ए बचवा? गोलका की लमका? लमका। अच्छा लो भैया तन खोल के दिखाओ तो बच्चों। खिया भाई खिया। ये भाई कौन मिठाई लेके आइल बा? ये और भैने बड़ी दिन पे आइल बा ना बाबा। आय मामी के चक्कर में। अरे आई अंतरराष्ट्रीय में आई जिलेबी लेके आइल बा मिठाई। अच्छा एगो गोलका हो एगो लाला लमका। ठीक बा ठीक। ये कौन मिठाई है रे बचवा? राष्ट्रीय मिठाई? अरे अंतरराष्ट्रीय मिठाई ले आइल बा माई जिलेबी है तो पूरा हिंदुस्तान में मान बा। एकदम गोकुल महाराज से मंगवा कि हिंदुस्तान का टॉपर मिठाई कौन हो? तो जिलेबी। तो बड़ा बढ़िया भइने बहू। मन मथुरा दिल द्वारिका, काया काशी जान, आ 200 इंद्रिया देवरा, जिसमें ज्योत अपारी मामी पर व्याकुल हो गइल बा। हाँ जा मामी के लेवे खातिर। अरे बचावा मामी के लेवे मामा पर हाथ धो के पड़ गइल बा का रे बचावा। नहीं सुनो का लेबो बचवा? दर्शन ले दर्शन। बाबा समझाओ हमारा तो समझे में नहीं क्या बात। आशीर्वाद ले। आशीर्वाद ले बना और कुछ ना ले। काले बचवा आशीर्वाद ले। तू का समझला? हम ने कहता कि मामी के ले हाथ धो के पड़ गइल बा। देखा तला बिना मोजे के आइल बा। ना आशीर्वाद ले। लखनऊ दिल्ली ले आके तो पटना ले आइल बा। ना ठीक लड़का ठीक बटे। अरे बचावा तू कहाँ ही भेटा गई ना तोरा के? भेटा गई ना हम
का घूमे आई रहा आएगा नहीं ऐसा ही। ऐसा ही हाँ अरे मर्दे कहीं के यो बात तो तोरा चक्कर नहीं खेला चला बनवा में आई वाले हम तो बरम बाबा ताई रहे हैं रे हम बहुत तेरा हो क्या चाहता हाँ तू को चाहता है ना हाँ चाहता तो की तेरा के चाहता रे ना ना बुझाता तेरा ने बरल वाले तोरा के चाहता हम का पकौड़ी खिया के देवरवा धीरे धीरे चपकाइले हला देखला हमके खिया के पकौड़ी देवरवा देवर भइल बटे ना हाँ। आई भगिना भइल बा हाँ। ई आइल दिल्ली से आई घर ही से चपकावता भौजी के ना रे लेके चपकावत रे भाई के बचवा काम नाम कर देखे के बा आय अच्छा बचवा बढ़िया से आ गइल हो ना नानी के पहले दिखावा अच्छा मामी के देखा तो कौन चीज से आइल हो मतलब बड़ा पैसा फूक के आइल बा अपना में चल के तो का करो बस व्याकुल होके चल देलो सब हो अच्छा सपना में जाके कुछ कहबो ना कैली हो ना बसा के सुत गई पूरा में ठीक न बा तबे ना व्याकुल होके आइल बा पूरा में हाँ। कैसे होइसे एकदम चपक के जवाब करई चल चल बचवा चल लिया के चल चलो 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 घरे मामी से दर्शन तू कर लिया